जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। तो नाम इन्ना बिड़दो बक, इदिन हिन्दिन बअनर विपरीतार्थक शब्द। इन्ना कुँड़ुख़ नू अख़ना गही नाम चिहुट ननोत। तो नाम 1 से 15 नंबर तक बिड़दो बक एरोत। इबड़ा नू निम्है एवंदा दव मनी, एवंदा सही मनी, अदिन ओन्टा कॉपी नू टूड़ते कालके और कमेंट नना की तेंगके। तो गुचा नाम ओरे नन्दत और दव लग्गो ले लाइक, सब्सक्राइब और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। तो गुचा ओरे नन्दन। पहला नंबर नू रई अलखना। अलखना बक गही बिड़दो बक टूड़ा। तो अलखना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो इदी गही उतारा मनो कालो चीखना। अन्नेम दूसरा नंबर उदना बक गही बिड़दो बक तेंगा। तो उदना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो उदना यानी बंद नन्ना मनी। तो इदी गही बिड़दो बक मनो कालो तिसिगना। अन्नेम नाम तीसरा नंबर एरदत, ओंगना बक गही बिड़दो बक टूड़ा। तो ओंगना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो तीसरा नंबर गही उतारा नम्है मनो कालो C, पोलना। अन्नेम चौथा नंबर एरदत, ओत्था बक गही बिड़दो बक तेंगा। तो ओत्था बक गही बिड़दो बक एन्दरा मनो? इदिन कमेंट नना की तेंगके। और नाम मुन्द एरदत, पाँचवा नंबर नम्है मेन्ता रई, ओगना बक गही बिड़दो बक तेंगा। तो ओगना, ओगना मने एन्दरा मनी? तो पाँचवा नंबर नम्है एन्दरा रई, ओगना, ओगना बक गही बिड़दो बक तेंगा। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो? तो ओगना मने मनी तैररना। तो इदी गही पाँचवा नंबर गही उतारा मनो कालो नम्है D, मुलुखना। अन्नेम छठा नंबर, उल्ला बक गही बिड़दो बक टूड़ा। तो उल्ला बक गही बिड़दो बक एन्दरा मनो? अदिन कमेंट नना की तेंगके। और सतवा नंबर एरदत, अड्डे एरना बक गही बिड़दो बक तेंगा। तो अड्डे एरना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो सतवा नंबर गही उतारा कमेंट नना की तेंगना रई। अन्नेम नाम आठवाँ नंबर एरदत, आपदा बक गही बिड़दो बक टूड़ा। तो हुरमित सेब्बा सेब्बा रई, एका भइयर बचनर अबड़र गे एकदम दव कुना सेब्बा लग्गो इदी उतारा नना गे। तो आठवाँ नंबर भी अकय दव रई मेन्ता, आठवाँ नंबर गही आपदा बक गही बिड़दो बक टूड़ा। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो? ओन्दका। अन्नेम नवा नंबर, उज्जना बक गही बिड़दो बक तेंगा। तो उज्जना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो इदी गही बिड़दो बक मनो कालो 9 गही C, खेना। अन्नेम 10वाँ नंबर, उज्जना बक गही बिड़दो बक टूड़ा। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो? उज्जना बक गही बिड़दो बक। तो 10वाँ नंबर उज्जना मने मनी एन्दराम जमा नन्नर, एन्दराम ढिबा गुट्ठी जमा नन्नर, अदी आद मनी काली उज्जना। तो इदी गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो 10वाँ नंबर गही उतारा मनो कालो A, खटना। अन्नेम 11 नंबर एरदत नाम, उतान बक गही बिड़दो बक तेंगा। तो उतान बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो 11 नंबर गही उतारा कमेंट नना की तेंगके। एन्दरा मनो से 12 नंबर एरदत, उम्हे बक गही बिड़दो बक तेंगा। तो उम्हे बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? 12 नंबर गही उतारा। तो उम्हे मतलब मनी गरम। तो गरम गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो उम्हे गही बिड़दो बक मनो कालो नम्है B, कीरना। अन्नेम 13 नंबर एरदत, उंगुड़ बक गही बिड़दो बक टूड़ा। तो उंगुड़ बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो 13 नंबर गही उतारा, तो 13 नंबर गही उतारा मनो कालो C, गहड़ी। अन्नेम 14 नंबर एरा, उल्ला बक गही बिड़दो बक तेंगा। तो 14 नंबर गही इसन एन्दरा रई, उल्ला बक गही बिड़दो बक तेंगा। तो ई 14 नंबर गही उतारा निमा गे एन्दरा नना रई, कमेंट नना की तेंगना रई। और निम्है एवंदा दव मंजा, अदिन भी कमेंट नना की तेंगके। और एकदा एकदा गही मेन्ता गही कमेंट नना की उतारा चिआ बाचकादन, अदिन नंबर बाय नंबर ननर की कमेंट ननके चिके। ठीक अन्ती इन्ना होरमारिन दव माखा और भी संगी बगर गुसन शेयर नना चाँड़े चाँड़े और 1000 सब्सक्राइबरिन पुरबा फिर नाम लाइव बचना ओरे ननोत। होरमारिन इन्ना दव माखा वीडियो एरा गे दहिन बाकदन।